बिहार में और खास तौर पर उत्तर बिहार में मानसून काफी सक्रिय बा, जेकरा चलते कई जगह अब बाढ़ के खतरा मंडरा रहल बा। खगड़िया में भी जिला प्रशासन के सामने बाढ़ के आपदा से निपटे के बड़ा चुनौती खड़ा हो गई बा। हालांकि प्रशासन सतर्क बा। जिलाधिकारी आलोक रंजन घोष गोगरी अनुमंडल क्षेत्र में कोसी नदी पर लौंगा पौरा बांध पर कईल जा रहल कटाव निरोधी कार्य के निरीक्षण कैलन। बता दी कि यहाँ हर साल कटाव से काफी नुकसान होला और इस समस्या के दूर करे के लगातार कोशिश हो रहल बा। यह हाल पश्चिम चंपारण के भी बा, जहां गंडक नदी के जलस्तर तेजी से बढ़ता। यहाँ भी प्रशासन मुस्तैद दिखल। जिलाधिकारी हालात के जायजा लेवे खातिर खुद पहुंचलन और संबंधित अधिकारी लोग के जरूरी एहतियाती कदम उठावे के निर्देश दिलन। वह शिवहर जिला के पिपराही प्रखंड के बेलवा के पास बागमती नदी में उफान के चलते कटाव देखे के मिलल। ई कटाव के रोके के खातिर प्रशासन द्वारा जरूरी कदम उठावल जा रहल बा। उत्तर बिहार के कई हिस्सों में अगला 48 घंटे में मध्यम से भारी बारिश के अनुमान जतावल गईल बा। अपन जिला अपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।